नमस्कार सांगमाने स्वागत करुछि आमर आउ एक नुआ भिडियो को केमिति मु मो निज पुओ ठारू शांति हेली आजि एही भिडियो रे मु सबु किछि आपण मानंकु कहिबी तेबे डेरी न करी चालंतु आगो जिबा। मो ना हेउछि माया। मु देखिबाकू बहुत सुंदर आउ बहुत हट। मु सबु बेले बेशभूषा होई फिनफान रहे। मोते 40 वर्ष हेले मध्य मु गजा टोकी भली देखा जाए। मु मो देह को पूरा आकर्षणीय करी रखिछि। टोका ठारू बुढ़ा पर्यंत आउ मो पुओ मध्य मोहट फिगर देखि पागल होई जाए। सत कथा कहिबाकू गले से मो जन्म कला पुओ हेले मध्य मोते देखि से जमा संभाली रही पारेनी। आउ बहुत थर मोते देखिले ता दंडाटा ता प्यांट भितरे टिंगेई ठिया होई जाए। हेले मु से सबु को ध्यान दियोनी। गोटे दिन रातिर घटना। मु आउ मो स्वामी आमे दुहे बेडरूम रे सोईथाऊ आउ मो पुओ बाहर घरे सोईथाए। हठात लाइन कटिगला। सेतिकी बेलकू राति प्राय 10:30 होइथिला। आउ मो स्वामी मोते कहिले सेदिन पेलिथिली आजि जाए दरज हेउछि। मु कहिली सेदिन जेमिति अबाक्यारे पुरेई किंतु आजि जेमिति भलरे करिब हेला। मु एतिकी कही मो देहरु सबु खोली पूरा लंगड़ा होइगली। आउ तांकू भी पूरा मेला करी मु मो गोड़ दुईटाकू उपरकू टेकी सोई रहिली। से आउ डेरी न करी मो गुंफा भितरे तांको मुसळ किड़ाकू पूरेई मो उठरे किस करी करी ठुकी चालिले। मु खाली उआ हेउथाए। प्राय 10 मिनिट निर्धुम ठुकिब परे से झड़ी गले। आउ बेड रे सोई जोर जोर रे निश्वास नेले। मोर किंतु गलु मरिला नाही। आउ मोर उत्तेजना आहुरी बढ़ीगला। से निदरे सोई पड़िले। आउ मु किछि समय सेमिति सोई रहिली। आउ तापरे उठी मो साढ़ी को टाणिली। से मो साढ़ी उपरे सोई पड़िथिले। तेणु मु सेमिति लंगड़ा होई उठी बाहरकू आसिली। आउ लाइन नथिबारु मु सेमिति अंधार रातिरे बाथरूम को जाई परिस्रा कली। आउ मो गलु मारिबा पई मु मो गुंफारे आंगुली पुरेई खेंचिली। आउ वावा करी पाटी कली। हठात किए जणे बाथरूम डोर कोणरू बाहरी आसी मते कुंढेई धरी चुमा देबाकू लागिला। ता पाखरु मुकुलिबाकू मु चेष्टा कली किंतु से मो मुंड बाळकू जोररे जाबुड़ी धरी मो उठकू जोररे किसकला। जेमिति मो मुहरु शब्द बाहरी पारिबो नाही। आउ से बाथरूम डोर को भीतर पटु लक करिदेला। आउ मो मुहकू चापी कांथरे जाबुड़ी धरी ता प्यांट आउ चली को तळकू खसेई देई ता दंडाकू मो गुंफा भितरे पुरेई निर्धूम पचपच करी घपाघप करी चलिला। अंधार होइथिबारु मु जानि पारु नथाए किए मोते एमिति करूछि बोली। से ठिया ठिया गोटे गोड़ को टेकी जोर जोर रे ठुकी चालुथिला। टिके पूर्वरु मो स्वामी पेलिथिबारु मु गरम होइथिली। तेणु से 10 थर ठेस मारिबारु मो गुंफा भितरु गरम पानी बाहरी पड़िला। आउ मो गुंफारु गरम पानी बाहरी जिबारु ताकू आउ प्रतिरोध कलिनी। आउ किछि समय परे तार बीर्ज भी शिरशिर होई मो गुंफा भितरे छाड़ीदेला। आउ मते कुंढेई धरी मो कान पाखरे कहिला बहु मजा लागिला त। मु कहिली तू मो पुओ होई मते एमिति कलु। एमिति कही ताकू 2-3 चापुड़ा मारी कहिली हाराम जादा पापी तू एकण कलु। से कहिला बहु धीरे कह जदि बापा एकथा सुनिबे ताहले आम 2 जनंकु मारी पकेइबे। मु कहिली हारामी कुकुर तरत मरीजिबा उचित। से मो राग भरा मुहकू देखि डरी जाई कहिला एथिरे मोर किछि दोष नाही। दस हेउछि तर आउ बापांकर। तमे दुहे झरका डोर न देई मजा करुथिल। मु बाहरकू आसिथिली आउ तम पाटी सुनी झरका पाखकू जाई तम 2 जनंक चेहरा टिके देखुथिली। देखिली बापा हालिया होई सोई पड़िले। आउ तू रूम रु बाहरिला बेलकू मु तरबर होई बाथरूम भितरकू पसिगली। आउ तू बाथरूम को आसी तो गुंफारे आंगुली पुरेई खेंचिलु। मु तो पुणी मरद टोका केते निजकू संभाली थांती। मु तते बहुत भल पाए। एमिति कही से मोते चुमा देला। आउ मु ताकू ठेली देई बाथरूम रु पळेई आसी मो बेडरूम को जाई भीतर पटु डोर बंद करिदेली। सेदिन राति सारा मोते निद हेलानी। भाबिली मो पुओ मो सह जहा सबु कला जदि एक कथा मो स्वामी जानिबे ताहले कोण हेबो। किंतु मु तांकू किछि न कही चुपचाप सोई पड़िली। आउ सकाळु उठिबा परे मो स्वामी पुओ को डाकिले। मु काले तांकू सबु कहि देइथिबी भाबी से डरी डरी तांको पाखकू आसिला। आउ मो स्वामी कहिले पुओ मोर कंपानी मोते ट्रेनिंग पई पठाउतिबारु मु गोटे मास पई सहर बाहरकू जाउछि। मु न फेरिबा पर्यंत तू तो बोऊ को एकुटिया छाड़ी कुआडे भी जिबुनु। बोऊ कथा बुझिबु आउ बोऊ को हैरान करिबु नाही। एहा सुनिबा परे जाई मो पुओ जानिला मु तांकू किछि कहिनी बोली। तापरे पुओ भय मुक्त होई कहिला
ଠିକ୍ ଛି ବାପା ବୋଉକୁ ମୁଁ କୁଆଡେ ବି ଛାଡ଼ିକି ଯିବିନି। ଆଉ ତମେ ଦେଖିକି ଯିବ ବୋଲି କହିଲା। ମୋ ସ୍ୱାମୀ ମାସକ ପାଇଁ ଟ୍ରେନିଂ ଚାଲିଗଲେ। ଆଉ ମୁଁ ସେମିତି ମୋ ପୁଅ ଉପରେ ରାଗିଥାଏ। ମୋ ପୁଅ ମୋ ପାଖକୁ ଆସି କହିଲା, ବୋଉ ଧନ୍ୟବାଦ, ତୁ ବାପାଙ୍କୁ କିଛି ବି କହିନୁ। ଆଉ ମୁଁ କହିଲି, ତ ବାପ ଘରକୁ ଆସିବା ପରେ ସବୁ କହିବି। ଏମିତି 5-6 ଦିନ ବିତିଗଲା। ମୁଁ ମୋ ପୁଅ ସହ କଥାବାର୍ତ୍ତା ହେଉନଥାଏ। ମୁଁ ରୋଷେଇ କରି ରଖି ଦେଉଥିଲି, ଆଉ ସେ ନିଜେ ବାଢି ଖାଉଥିଲା। ମୋ ସ୍ୱାମୀ ଯିବାର 7ମ ଦିନ ରାତିରେ ପୁଅ ମୋ ରୁମକୁ ଆସିଲା। ଆଉ କହିଲା, ସେଦିନ ରାତିରେ ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ଭିତରେ ଯାହାବି ଘଟିଲା ସେମିତି ପୁଣି ଆଜି ମୁଁ ତୋ ସହ କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ମୁଁ ରାଗିଯାଇ କହିଲି, ଏମିତି ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ତୁ ହେଉଛୁ ମୋ ପୁଅ ଆଉ ମୋ ସ୍ୱାମୀ ନୁହେଁ, ବୁଝିଲୁ। ସେ କିଛି ସମୟ ଚୁପ ରହିବା ପରେ କହିଲା, ତାହେଲେ ତୁ ମୋତେ ତୋ ସ୍ୱାମୀ କରୁନୁ। ମୁଁ କହିଲି, ଦେଖୁଛି ତୁ ମାନିବୁନି। ସେଇଠୁ ପୁଅ କହିଲା, ପ୍ଲିଜ ବୋଉ, ତୁ ମୋ କଥା ମାନିଯା। ଆମ ଦୁହିଁଙ୍କ ଭିତର କଥା ବାହାର ଲୋକ କେହି ଜାଣିବେ ନାହିଁ। ଆଉ କହିଲା, ପ୍ରମିଜ କରୁଛି, ତତେ ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଦେବି। ମୁଁ କହିଲି, ହଉ ଠିକ୍ ଅଛି। ତାପରେ ମୁଁ ଡୋର ପାଖକୁ ଆସି ଭିତର ପଟୁ ଲକ କରିଦେଲି। ମୋ ପୁଅ ପାଖକୁ ଯାଇ ମୁଁ ପିନ୍ଧିଥିବା ନାଇଟିକୁ ଖୋଲିଦେଲି। ଆଉ ମୋ ପୁଅ ଏସବୁ ଦେଖି ସେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲା, ଆଉ ଖୁସି ମଧ୍ୟ ହୋଇଗଲା। ଆଉ ମୋତେ କୁଣ୍ଢେଇ ଧରିଲା। ମୁଁ ବି ତାକୁ ଆଉ ପ୍ରତିରୋଧ କଲିନି। ଆଉ ସେ ମୋ ଓଠରେ ଚୁମା ଦେଲା। ଆଉ 2 ହାତରେ ଦୁଧକୁ ମୁଖେଇ ଧରିଲା। ଆଉ ମୋ ପିଚାକୁ ଚିପୁଡ଼ିଲା। ଆଉ କହିଲା, ଧନ୍ୟବାଦ ବୋଉ। ତାପରେ ମୁଁ ମୋ ବ୍ଲାଉଜ ଖୋଲିଦେଲି। ଆଉ କହିଲି, ଏଥର ନେ ଆଉ ତ ଭୋକ ମେଣ୍ଟାଇ ଦେ। ପୁଅ ମୋତେ ବେଡ୍ ଉପରେ ଶୁଆଇ ଦେଇ ମୋ ଦୁଧକୁ ପାଟିରେ ପୂରେଇ ଚୋଷିବାକୁ ଲାଗିଲା। ଆଉ ତା ହାତ ଆଣି ମୋ ଚଡ଼ି ଉପରେ ରଖିଲା। ମୋ ଚଡ଼ି ଉପରୁ ସେ ମୋ ଗୁମ୍ଫାକୁ ଆଉସିଲା। ଆଉ ମୋର ଦୁଧ ମୁଣ୍ଡି ପୁରା ଶକ୍ତ ହୋଇ ଟାଣ ହୋଇଗଲା। ତାପରେ ପୁଅ ମୋତେ ବେଡ ଉପରେ ଶୁଆଇ ଦେଇ ମୋ ଉପରକୁ ଉଠି ଆସି ଆଉ ମୋ ଦେହ ସାରା ଚୁମା ଦେବାକୁ ଲାଗିଲା। ଆଉ ଚୁମା ଦେଇ ଦେଇ ମୋ ତଳପଟକୁ ଚାଲିଗଲା। ମୋ ଗୁମ୍ଫାରେ ଚୁମା ଦେଲା। ଆଉ କହିଲା, ବୋଉ, ତୋ ଗୁମ୍ଫାଟା ପୁରା ନରମ ଭଳି ହୋଇଛି। ମୁଁ ତତେ ସେଦିନ କରିବା ଦିନଠୁ ଜମା ସମ୍ଭାଳି ରହିପାରୁନି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ନିଜେ ତୋ ପାଖକୁ ଆସିଛି। ଏହା କହି ପୁଅ ମୋ ଗୁମ୍ଫାକୁ ଚାଟିବାକୁ ଲାଗିଲା। ଆଉ ତା ଚଡ଼ିକୁ ଖୋଲି ପକାଇଲା। ଆଉ ତାପରେ ମୋ 2 ଗୋଡ଼କୁ ଫାଡ଼ି ମୋ ଗୁମ୍ଫାରେ ଗୋଟେ ଚୁମା ଦେଲା। ଆଉ ତା ନାକର ଗରମ ନିଶ୍ୱାସ ଛାଡ଼ିଲା। ମୁଁ କହିଲି, ତୁ ଆଉ ମତେ ଛଟପଟ କରନାହିଁ। ମୁଁ ଆଉ ସମ୍ଭାଳି ପାରୁନି। ମୋତେ ଥରେ ତୁ ଶୀଘ୍ର ପେଲି ପକା, ତାପରେ ତୁ ଯାହା କରିବା କଥା କରିବୁ। ମୋ କଥା ଶୁଣି ପୁଅ ମୋ ଉପରକୁ ଚଢ଼ି ଆସି ତା ମୁଷଳ ଦଣ୍ଡାକୁ ମୋ ଗୁମ୍ଫା ଦାନାରେ ରଖି କହିଲା, ବୋଉ, ଗୋଟେ ଝଟକା ମାରି ଭିତରକୁ ପୂରେଇ ଦେବି। ମୁଁ କହିଲି, ପୂରେଇ ଦେ। ପୁଅ କହିଲା, ତତେ କଷ୍ଟ ହେବନି। ମୁଁ କହିଲି, ତୁ କିଛି ଚିନ୍ତା କରନି। ଯେତେ କଷ୍ଟ ହେଲେ ବି ମୁଁ ସମ୍ଭାଳିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ତାପରେ ସେ ମୋ ଉଠକୁ ତା ଉଠରେ ଲଗେଇଲା। ଆଉ ବେଡ୍କୁ ଧରିଲା। ଆଉ ମୁଁ ତା ପିଠିକୁ ଧରିଲି। ତାପରେ ସେ ଜୋର କରି ତା ମୁଷଳ ଦଣ୍ଡାକୁ ମୋ ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ ଦାବିଦେଲା। ଆଉ ସର୍ଟ କରି ତା ଦଣ୍ଡାଟା ପୁରା ଭିତରକୁ ପଶିଗଲା। ଆଉ ମୁଁ ମୋ ପୁଅ ପିଠିରେ ମୋ ନଖକୁ ଜୋରରେ ଦାବିଦେଲି। ଆଉ ସେ ଚିତ୍କାର କରିବାକୁ ପାଟି ଖୋଲୁଥିଲା। ମୁଁ ତା ଉଠରେ ଚୁମା ଦେଇ ଚାଲିଥିଲି, ଯାହା ଫଳରେ ତା ପାଟିରୁ ଓ ଶବ୍ଦ ବାହାରୁଥିଲା। ସେ ମୋତେ କରିବା ପୂର୍ବରୁ ଟିକେ ରହିଗଲା। ମୁଁ କହିଲି, ପୁଅ, ଆଉ ଲେଟ୍ ନ କରି ମୋତେ କରିଚାଲ। ସେ ମୋ କଥା ଶୁଣି ଜୋର ଜୋରରେ ଠୁକି ଚାଲିଲା। ଆଉ ତା ଦଣ୍ଡା ଯେତେ ସ୍ପିଡରେ ମୋ ଗୁମ୍ଫା ଭିତରକୁ ଯାଉଥିଲା, ତାହା 2 ଗୁଣ ସ୍ପିଡ୍ ବାହାରକୁ ଆସୁଥିଲା। ମୁଁ ବି ଚିତ୍କାର କରି କହୁଥିଲି, ଜୋରରେ କର, ଜୋରରେ କର। ପୁଅ ବୋଲି କହୁଥାଏ। ଦୁହିଁଙ୍କ ନିର୍ଦ୍ଧୁମ ଗିହଣାରେ ରୁମ୍ ପୁରା ପଡୁଥାଏ ଉଠୁଥାଏ। ମୁଁ ତାକୁ ଜାବୁଡ଼ି ଧରିଲି। ଆଉ ମୋ ଗୁମ୍ଫାରୁ ଗରମର ଶିରଶିର ହୋଇ ବାହାରି ପଡ଼ିଲା। ଆଉ କିଛି ସମୟ ପରେ ମୋର ପୁଅର ବି ବୀର୍ଯ୍ୟ ବାହାରିଲା। ଆଉ ସେ ମୋ କାନ ପାଖରେ କହିଲା, ବୋଉ, ମୋ ମାଲକୁ କେଉଁଠି ଛାଡ଼ିବି? ମୁଁ କହିଲି, ସବୁ ବୀର୍ଯ୍ୟ ମୋ ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ଛାଡ଼ିଦେ। ତାପରେ ସେ ମୋ ଗୁମ୍ଫା ଭିତରେ ତାର ସବୁ ବୀର୍ଯ୍ୟକୁ ଛାଡ଼ିଦେଲା। ଆଉ ରାତି ସାରା ସେମିତି ଲଙ୍ଗଳା ହୋଇ ମୋତେ କୁଣ୍ଢେଇ ଧରି ଶୋଇ ରହିଲା। ଆଉ ଏମିତି 1 ମାସ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ମୋ ସ୍ୱାମୀ ନାସିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁଅ ଏମିତି ସବୁଦିନ ବହୁତ ଶାନ୍ତି କରୁଥାଏ। ମୋ ଗଲୁ ମାରିଲା। ଆଉ ତା ଦଣ୍ଡାକୁ